जय श्री राम, जय बजरंगबली। बंधुरा, आज আমরা আমাদের এই ভিডিওতে এমন একটি মন্ত্র আপনাদেরকে শ্রবণ করাবো, যে মন্ত্র আপনারা শ্রবণ করলেই আপনাদের হঠাৎ অর্থপ্রাপ্তি ঘটবে। শুধু তাই নয়, এই মন্ত্রের প্রতিদিন শ্রবণে আপনার সকল প্রকার সমস্যা দূর হবে এবং আপনার সকল মনোকামনা পূরণ হবে। বন্ধুরা, আপনি যদি চরম আর্থিক সমস্যার মধ্যে থাকেন বা অন্য যে কোনো প্রকার সমস্যা আপনাকে ঘিরে থাকে, তাহলে প্রতিদিন মাত্র 108 বার এই মন্ত্রটি শ্রবণ করুন। দেখবেন এক এক করে আপনার সকল সমস্যা দূর হচ্ছে, আপনার জীবনে আকস্মিক অর্থপ্রাপ্তি ঘটছে। আমরা এই মন্ত্রটি এইবার পাঠ করতে চলেছি। আপনারা মন্ত্রটি ভক্তি ভরে শ্রবণ করুন এবং শ্রবণ করতে করতে নিজেরাও মনে মনে জপ করুন। জয় শ্রী রাম, जय बजरंगबली। ओं हं हनुमते रुद्रात्मकायं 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 ओं हं हनुमते
रुद्रात्मकायम् ॐ हं हनुमते रुद्रात्मकायम् ॐ हं हनुमते रुद्रात्मकायम् ॐ हं हनुमते रुद्रात्मकायम् ॐ हं हनुमते रुद्रात्मकायम् ॐ हं हनुमते रुद्रात्मकायम् ॐ हं हनुमते रुद्रात्मकायम् ॐ हं हनुमते रुद्रात्मकायम् ॐ हं हनुमते रुद्रात्मकायम् ॐ हं हनुमते रुद्रात्मकायम् ॐ हं हनुमते रुद्रात्मकायम् ॐ हं हनुमते रुद्रात्मकायम् ॐ हं हनुमते रुद्रात्मकायम् ॐ हं हनुमते रुद्रात्मकायम् ॐ हं हनुमते रुद्रात्मकायम् ॐ हं हनुमते रुद्रात्मकायम् ॐ हं हनुमते रुद्रात्मकायम् ॐ हं हनुमते रुद्रात्मकायम् ॐ हं हनुमते रुद्रात्मकायम् ॐ हं हनुमते रुद्रात्मकायम् ॐ हं हनुमते रुद्रात्मकायम् ॐ हं हनुमते रुद्रात्मकायम् ॐ हं हनुमते रुद्रात्मकायम् ॐ हं हनुमते रुद्रात्मकायम् ॐ हं हनुमते रुद्रात्मकायम् ॐ हं हनुमते रुद्रात्मकायम् ॐ हं हनुमते रुद्रात्मकायम् ॐ हं हनुमते रुद्रात्मकायम् ॐ हं हनुमते रुद्रात्मकायम् ॐ हं हनुमते रुद्रात्मकायम् ॐ हं हनुमते रुद्रात्मकायम् ॐ हं हनुमते रुद्रात्मकायम् ॐ हं हनुमते रुद्रात्मकायम्
ॐ हं हनुमते रुद्रात्मकायं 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 ॐ हं हनुमते रुद्रात्मकायं
ॐ हं हनुमते रुद्रात्मकायं ॐ हं हनुमते रुद्रात्मकायं ॐ हं हनुमते रुद्रात्मकायं ॐ हं हनुमते रुद्रात्मकायं ॐ हं हनुमते रुद्रात्मकायं ॐ हं हनुमते रुद्रात्मकायं ॐ हं हनुमते रुद्रात्मकायं ॐ हं हनुमते रुद्रात्मकायं ॐ हं हनुमते रुद्रात्मकायं ॐ हं हनुमते रुद्रात्मकायं ॐ हं हनुमते रुद्रात्मकायं ॐ हं हनुमते रुद्रात्मकायं ॐ हं हनुमते रुद्रात्मकायं ॐ हं हनुमते रुद्रात्मकायं ॐ हं हनुमते रुद्रात्मकायं ॐ हं हनुमते रुद्रात्मकायं ॐ हं हनुमते रुद्रात्मकायं ॐ हं हनुमते रुद्रात्मकायं ॐ हं हनुमते रुद्रात्मकायं ॐ हं हनुमते रुद्रात्मकायं